अस्सलाम वालेकुम। टेक्निकल सिंधी में खुश आमदीद। दोस्तों जीअं त तव्हां असांखे ख़बर आहे त सभु VPN बंदि थी विया आहिनि ऐं असां ॾाढो परेशान ऐं तव्हां बि ॾाढो परेशान यकीनन थिया हूंदव। ऐं मूंखे कमेंट में ऐं व्हाट्सअप ते बि खोड़ सारा दोस्तनि कमेंट कया त यार को VPN आणियो, महिरबानी कयो, असां त इंटरनेट जा पैकेज करे करे थकी पिया आहियूं। त दोस्तनि जे लाइ टेलीनॉर सिम ते जेको VPN हले थो ऐं तमामु तेज़ स्पीड सां बि हले थो ऐं उहो मां खणी आयो आहियां दोस्तनि लाइ। जॾहिं त मोबिलिंग जेज़ ऐं ज़ोंग ते VPN जेके हलंदड़ हुआ उहो काफ़ी बंदि थी चुका आहिनि, पर जेको आहे त टेलीनॉर ते को VPN हली रहियो आहे। हिकिड़ो VPN मां जेको आहे त वॾी महिनतनि सां वॾी सर्चिंग खां पोइ जेको आहे त मां हिकिड़ो हथु कयो आहे, जेको तव्हांजे अॻियां हुनजी उहो हाज़िर कंदुसि। पर उन खां पहिरीं तव्हां दोस्तनि खे मां गुज़ारिश कंदुसि त असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो। जेके नवां दोस्त आया आहिनि, पुराणनि जी त महिरबानियूं ऑलरेडी आहिनि, जेके असांखे कयूं वेठा आहिनि, असांजी वीडियो खे लाइक कयो। त दोस्तों हिन VPN ते मूं पहिरियों बि वीडियो ठाहियो हो, पर काफ़ी दोस्तनि चयो त हीउ थोरो स्लो आहे, पर शायदि उन्हनि को सर्वर जेके उन में लोडिंग हुया उहे सही तरह सां न पिया लॻाइनि। जेको मां सर्वर हाणे चॉइस करे हणंदुसि, सिलेक्ट करे तव्हां बि उहो लॻायो। त सभ खां पहिरीं तव्हांखे सबूत ॾींदुसि। हीउ ॾिसो, मुंहिंजी 2 नंबर में टेलीनॉर सिम आहे ऐं डेटा बि ऑन आहे ऐं मुंहिंजो VPN हिन वक़्तु कनेक्ट न आहे। मां जेको यूट्यूब ते जेको आहे त हिन वक़्तु यूट्यूब जेको हिन वक़्तु हलाए ॾिसां थो, त ॾिसूं त हीअ असांजो यूट्यूब जेको आहे त हले थो या न। तव्हां ॾिसो दोस्तों, मुंहिंजो यूट्यूब जेको आहे त बिल्कुलु न हली रहियो आहे ऐं मूं वटि का बि इंटरनेट जी MB न आहे। इन जे करे दोस्तनि खे पहिरियों सबूत ॾेखारणु लाज़मी हुयो, छो जो दोस्त बाद में चवनि था तव्हां को कूड़ो वीडियो ठाहियो था। दोस्त तमामु सुठी स्पीड आहे हिन VPN जी। तव्हां वीडियो पूरो ॾिसो। त हाणे हलूं था VPN जी तरफ़। VPN बि तव्हांखे ॿुधाईंदुसि कीअं डाउनलोड करिणो आहे। जॾहिं तव्हां VPN खे ओपन कंदव, बाद में तव्हांखे ॿुधायां थो उहो कहिड़ी जॻह ते तव्हांखे उहो VPN जेको आहे डाउनलोड करिणो आहे। त जॾहिं तव्हां VPN खे ओपन कंदव त उन खां पोइ हिकिड़ी बसि नंढड़ी सेटिंग आहे, सिर्फ़ु तव्हांखे क्लिक ई करिणो आहे, सर्वर सिलेक्ट करिणो आहे ऐं बसि तव्हांखे क्लिक करिणो आहे। न फाइल आहे, न को ॿियो को झंझट आहे। हिन ते मूं पहिरियों बि वीडियो ठाहियो हो, जंहिं दोस्तनि वीडियो ॾिठो हो त उनखे ख़बर हूंदी। हाणे दोस्तों हीउ ॾिसो, हीअ असांजी ओपन कंदो त तव्हांजो कुझु हीअं नज़र ईंदो त हिते तव्हांखे जेके तव्हां सर्वर लोड कयो था उहे तव्हांखे नेदरलैंड जो सर्वर जेको आहे त लोड करिणो पवंदो। तव्हां कहिड़ो बि कयो था, पर तव्हांखे मुंहिंजे ख़्याल में हीउ करिणो पवंदो जीअं तव्हांजी इंटरनेट जी स्पीड जेका आहे त तेज़ हले। इन खां बाद में तव्हांखे सिर्फ़ु हेठि जेको आहे त इनखे करिणो आहे, कनेक्ट करिणो आहे, त हीअ ऑटोमेटिक ई कनेक्ट थी वेंदो। हिन में कुझु बि न आहे करिणो, तव्हांखे सिर्फ़ु इहो कंट्री जेकी आहे सिलेक्ट करणी आहे ऐं बसि स्टार्ट वारे बटण खे हणिणो आहे ऐं पाण ई ऑटोमेटिक ई कनेक्ट थी वेंदो। त हाणे ॾिसूं था असां यूट्यूब इन VPN कनेक्ट करण खां पोइ असां हाणे यूट्यूब हलाए ॾिसूं था। मां हिन यूट्यूब खे रिफ्रेश कयां थोरो, ॾिसूं त हीअ असांजो केतिरी स्पीड सां हली रहियो आहे। त मां हिन मां को बि हिकिड़ो जेको आहे त वीडियो कहिड़ो बि हिननि मां हिकिड़ो ओपन कंदुसि ऐं ॾिसूं त हू केतिरी स्पीड सां हले थो। मां हिकिड़ो वीडियो इहे मथे कयां थो, ॾिसूं था ही वीडियो हलाए ॾिसूं था त ॾिसूं था केतिरी स्पीड सां हले थो। ॾिसो दोस्तों, हीअ ओपन थी वियो आहे। जीअं अमूमन असां नेट हलाईंदा आहियूं MB ते, उन ई हिसाब सां ई VPN हले पियो। थोरो तमामु सुठे नमूने सां हले पियो। मूं वटि नेटवर्क बि एॾो ख़ासि न आहे। जिन दोस्तनि वटि नेटवर्क तेज़ हूंदो उते अञा वधीक तेज़ हूंदो। हीउ ॾिसो, VPN हिन खां वधीक अञा दोस्तो कहिड़ो कमु करे। ईअं सम्झो असांजी इंटरनेट जी MB ते ई हले पियो। त हाणे तव्हांखे मां दोस्तनि खे ॿुधाईंदुसि त उहो VPN कीअं तव्हांखे डाउनलोडिंग करिणो आहे। उहो तव्हांखे प्ले स्टोर ते न मिलंदो, तव्हांखे उहो गूगल ते मिलंदो। तव्हांखे डिस्क्रिप्शन में लिंक आहे, उनजी मूं रखी आहे। उनखे वञी करे तव्हां जीअं क्लिक कंदव, डायरेक्ट तव्हांखे हिन वांगुरु कंहिं वेबसाइट ते ईंदव। हीअ जेको मूं हाणे ॾिसो, तव्हां हिन वेबसाइट ते तव्हांखे वञण खां पोइ हीअ थोरो सर्चिंग वठंदो। वठण खां पोइ ऐं हिकिड़ी ॿी ॻाल्हि दोस्तनि खे ॿुधायां त इहो VPN जॾहिं तव्हां ओपन कयो, इन वक़्तु तव्हांजा सर्वर लोड न थियनि, त इन वक़्तु ॿी के सिम तां थोरी 2-3 MB हुजनि। जीअं ओपन करण वक़्तु तव्हां उनखे ॿी सिम तां खोलियो ऐं बाद में तव्हां हिनखे हीअ ॾिसो, हीरो VPN आहे, हेठि ईंदव न, हीरो VPN नालो आहे हिन VPN जो। इहो डाउनलोड करे तव्हां इन मां फ़ाइदो वठो।